कासिमिल उलूम वल हिकम व अला आलिहि व सहबिहि सादातिल उरुब वल अजम। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी कलामिल मजीद व फ़ुरक़ानिहिल हमीद। हुवल्लज़ी अरसल रसूलहु बिल-हुदा व दीनिल हक़्क़ि लियुज़हिरहु अलad-दीनि कुल्लिहि वलौ करिहल मुश्रिकून। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीमुल अमीन। व क़ाल रसूलुल्लाहि सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम अनल आक़िब वल आक़िबु अल्लज़ी लैसा बअदहु नबिय्युन। सदक़ रसूलुल्लाहि सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम। हजार हजार आलम दरस्ता की हर आन महबूबा, हजार हजार आलम दरस्ता की हर आन महबूबा, लुगे लुगे कड़म शनसी विदा ईमान महबूबा। द कायनात जुमला ज़र्रे कमी रूह नकड़ी रब, हर नफस कसम पर रब ताना कुर्बान महबूबा। अजल नतर अबद हरदम दरब द इल्म पशमार, विद तकरार पढ़े ताज़ीम द हक बयान महबूबा। और दज़र सर दस्तर गुतोर दर कुर्बान, ज सरद प्लारो मोर दर कुर्बान। कुर्बानी में साद दर बखाक नसीब शाह, हजार जल दरब दलोर दर कुर्बान। हम दास्ता खुई में ता वसीला दे, ज़मानिश्ता असर नूर दर कुर्बान। द मौला द पारला सरा का चिकासम, पातिशयम लजोर दर कुर्बान। और द मोहम्मद अमीन गमखोर बेलता निश्ता, द मोहम्मद अमीन गमखोर बेलता निश्ता। ए द ख्वारुज़ार गमखोर दर कुर्बान। और तोर दस्तर को दज़र सर में मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तोर दस्तर को दज़र सर में मोहम्मद रसूलुल्लाह दे, लासानी खुले दिलबर में मोहम्मद रसूलुल्लाह दे। और द मौला पलवे करम ज़ खलास बशमल जहन्नम ज़, जो शफी पलवे महशर में मोहम्मद रसूलुल्लाह दे। और कुदसियान कभी आहुना अर्श ल शौका फरी डालुना, जरागले को महशर में मोहम्मद रसूलुल्लाह दे। और मोहम्मद अमीन फ़कीर कड़ी प फ़ख्र दा तक़रीर, चिपा हक़ पैगम्बर में मोहम्मद रसूलुल्लाह दे। और या रसूल अल्लाह स्तातर मखा शम्स माह ताबान सदी, स्तातर जुल्फो सुंबुल गुल और रेहान सदी। और नूर खुबान लक ज़र्रे, और त खुर्शीद ये द खुर्शीद मख के ज़र्रे द जिहान सदी। स्ताद असरो और द ख्वगो शुंड प मख के, लाल सदी नबात सदी मरजान सदी। और तचिक दे कदम दनास पकुम अज़मका, फर्श दरूह बवड़वम पर चश्मान सदी। और हिजाब लरे वड़ा तरपाक रुखसार दिलबरा, कुर्बानी की मलक जिन्न व इंसान सदी। मोहम्मद अमीन यौतान न तेरेगी, तेरे दिल वर तलाइन औलान सदी। दुरूद शरीफ शौक़ व मोहब्बत से हुआ है। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अदद मा फ़ी इल्मिल्लाहि सलातन दाइमतन बिदवामि मुल्किल्लाह। सलातन व सलामन अलैका सय्यदी या रसूलल्लाह व अला आलिका व अस्हाबिका सय्यदी या खातमन नबिय्यीन। तशरीफ़ फरमा पदर इल्म व इरफान अज़ीम दीनी और रूहानी मरकज़ जामिया बरकातिया अख्तरुल उलूम, उलमाए किराम, मशाइख़ इज़ाम, बिलखुसूस दगे दारी रूह रवा, बिरादरी मुकर्रम ग्रान व क़दरदान पीरी तरीक़त रहबर शरीयत जनाब हज़रत अल्लामा मौलाना मोहम्मद रज़ा खान साहिब, और ढेर ग्रान व क़दरदान शेखुल कुरान वल हदीस हज़रत अल्लामा मौलाना सिराजुद्दीन साहिब दामत बरकातुहुम व फ़यज़ातुहुम अलैहि। और ज़मूंगा दतनन अंतरान और कदरदान मिलमा बेलरी ने तशरीफ़ रावड़े जनाब शेखुल कुरान वल हदीस हज़रत अल्लामा मौलाना वक़ारुज़्ज़मान साहिब
कसीर तादाद के उलमाए किराम दे इलाके और चापेर चम जमाड़े कदरदानो मशरानो कशरानो जमटोल अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि ताला वबरकातुहू। नंदे दारी द पारा योडेरा लोय औरज दा ओडेरा द खुशकिस्मत है दे टोल स्वाद द पारा दे टोल इलाके द पारा योडेरा द नेक वक्त औरज दा अल्हम्दुलिल्लाह उलमाए किराम नदा जामिया के चाश पे औरज सबाक रे दीन मदीन द खिदमत द पारा नंदागी द दस्तार फजीलत औरज दा द खलो उलमा वरुल का दरद को मिना मुबारकबाद पेश को अल्लाह करीम जल्ल जलालुहु दिला नदीन मदीन द खिदमत दे रवे मुकवर की और बहर कदम दे वर तरफ ला यजाल इखलास और इलाहियत और इस्तिकामत शामिल हाल कर दे अदा कम नदीन मदीन द इशात सफर की ददी शुरू की रब ला यजाल दे ददी पहलम के उमर के पजुन के खैर व बरकत वाचे और असबाब द खैर दे वर तरफ ला यजाल मुहैया की असातिज़ा किराम जिनी सरा पले बेसर सामाने पर हालत की ख्वारे करी अल्लाह दे अगीरम बेहतरीन अजरुन और वजुन वरकी देर अलवे ड्यूटी दा अदा आगा खलक की जमा महबूब अलैहिस्सलातु वस्सलाम मुबारक पे फखर करे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उड़ान दे सहाबा फरमाई कि महबूब अलैहिस्सलाम को उड़ान दे मा करीम आका मुबारक बनी इसराइलो उलमा तज़किरा कोला जवी दफल वक्त ज़माने द बादशाहानो रंग के रंग शो और दागी सोहबतुनो को वजह बांधे और दागी द मुराद को वजह बांधे हक हुई प्रे खौदा हक वेनाई प्रे खौदा दागी नफस दौगा हदीस दे चिकल हुजूर तखलो उम्मत उलमा तज़किरा कोला फजलस रसूलुल्लाह व हुवा मुत्तकिअन महबूब अलैहिस्सलाम मुबारक की नस्तर और वे फरमाए ला वल्लज़ी नफ्सी बियदी जमाद उम्मत उलमा चिदी दागी ओबियल शान दे दागी ओबियल मकाम दे अगी बद वक्त बादशाहानो जालिमानो द जाबिरानो दागी तेरे असर बनवी बल्कि दागी बस्तरगो की बस्तरगो और कवल वाला ही दागी औड़ान देवा देशका के हक और देवता बातिल दागी फरीजा की बस किस्म रुकावट न राजी अगबद कलद हजरत सैयदना अबू हनीफा रज़ियल्लाहु ताला अन्हु मुबारक पर सूरत की हुई कि पजेल ने जनाजा उजी तो यह नाहक हुक्म न कबलाई अब कलद इमाम अहमद इब्न हंबल पर सूरत की हुई कि बखल वजूद बांधे बखल जिस्म मुबारक बांधे देर सख्त तरीन तकलीफुना हो मुशक्कतुन आगी मुबारक को बर्दाश्त कई दुरे बर्दाश्त कई खुदागे बावजूद मसला दखल को कुरान के हरी दुरे सरा मुबारक व फरमायल तुम सख्त तरीन गुजारो ना बो यो अति बांधेदा गुजारो न शेवे अगबम दे न लर्जे दलेवे कुछ कम गुजार व बदी मुबारक को बांधे के द हर दुरीद गुजार सरबे दखले मुबारक के नदान फाज वतल अल कुरान कलामुल्लाह गैर मखलूकिन अखल हबीब अलैहिस्सलातु वस्सलाम दीन दिफा बकई जमात मदीने मुनव्वरे द जानान द इज्जत अबरू हिफाजत बकई हुजूर द खत्म नबुवत हिफाजत बकई द दीन मतीन द निजाम इस्लाम द पार बखल कोशिशो न कई जमा करीम आका मुबारक फरमाए लियो दीवान जमा सहाबा पौड़ान दे पे फखर कयो जागी मकाम अखादा से भी लतअमुरुन बिल मारूफ व लतनहउन अनिल मुनकर व लतअखुदुन अला यद ज़ालिम दावा हर वक्त के हुजूर अलैहि सलाम द दिन लमन बैकलक निवली चले बदा से नवी जालिम पौड़ान दे बसर टिकई व लतअखुदुन अला यद ज़ालिम ज़ालिमम जाबिरम द हुजूर द दिन मखी तराजी ये वाला कदगर को निदावा मखी तो दरेगी गुजारे रवे ड्यूटी दा अल्लाह करीम जल्ल जलालुहु दे दिल इस्तिकामत वर की और यहाँ पे से दौड़ के इज्जतमंद हर तरफ का इस्लाम खिलाफ साजिशों ने शुरू दी आगा दिन
زما جانان د هغې دپاره د احد په موقع باندې په خپل نازنین جسم مبارک باندې کاڼي برداشت کړي دي. هغه دین چې محبوب علیه السلام تر تبوک پورې د سخت ترین ګرمۍ په حالت کې د بې سر و سامانۍ په حالت کې سفر کړی دی او هغه دین چې د 315 جانثارانو د بدر میدان پورې د روژې په حالت کې پیاده سفر کړی دی. نن عزتمندو په ټوله دنیا کې هغه دین غریب الوطن دی. هغې ته څوک ځای نه ورکوي، څوک تیار نه دي دې ته. پاکستان چې د اسلام په نوم باندې آزاد شوی دی، په نظریه باندې آزاد شوی دی، 75 سال وشو چې د هغې نظام نوم هم پکې نشته چې څوک نوم اخلي هغه هم دهشتګرد دي. تاسو وکتل الیکشن ورځې تېرې شوې، هرې پارټۍ خپل منشور پیش کو. د هرې پارټۍ په منشور کې روټۍ خو روډ بجلی او ګیس خو پکې و، هغه چې ورکوي نه دی قوم له. په بهرحال منشور کې و چې یاره مونږ به دې قوم له دا ورکوو، مونږ به دې قوم له دا ورکوو. اسلام عزتمندو د چا منشور نه و چې دا وطن جوړ شوی د روټۍ دپاره خو نه و. دا وطن دې دپاره خو نه و چې په هندوستان کې زمونږ اسلافو ته روټۍ نه میلاوېده، یا په هندوستان کې جوماتونه نه و، یا په هندوستان کې مدرسې نه وې، یا په هندوستان کې دمخانې نه وې، یا په هندوستان کې ګیس او بجلي نه وه، یا د هندوستان خلکو ته لارې او کوڅې پخې نه وې، بلکې دا دومره د تاریخ د ټولو نه لوی هجرت چې کېده او په کورونو خلکو خپل کورونه پرېښودل او لکونو مسلمانانو د خپل وجود ټوکړې پیش کولې او 1000 میندو خویندو عزتونه تار تار کېدل. هغه د روټۍ دپاره نه و، هغه خو تیاره روټۍ هغې پرېښې وه، هغه د کورونو او د لارو کوڅو دپاره نه و، هغه د ترانسفارمرو دپاره نه و، خو هغې تیار پرېښودلي وو. هغه صرف د دې دپاره و چې مونږ له یو داسې وطن پکار دی، مونږ له یو داسې وطن پکار دی چې په هغې وطن باندې به نظام د مدینې منورې د جانان مبارک وي. زمونږ نیکه مبارک به فرمایل مونږ خو له تا نه پاکستان غوښتو قرآن دپاره چې په قرآن نشي رڼا دا پاکستان بسوي، چې د قرآن قانون خوښ په خپل وطن کې نه وي، چې دا ظالم هم شیطان نه وي نو شیطان بسوي، او چې د ګلونو نه خالي وي ګلستان بسوي، چې د خپل دین په غم غوڅ نه وي مسلمان بسوي، چې تور بدرنګ وي همیشه د معصیت پسکرو، که په ظاهر مخ د انسان وي دا انسان بسوي. او مونږ خو له تا نه پاکستان غوښتو قرآن دپاره چې په قرآن نشي رڼا دا پاکستان بسوي، او چې د قرآن قانون خوښ په خپل وطن کې نه وي، چې دا ظالم هم شیطان نه وي نو شیطان بسوي، او چې قرباني شي د محمد مصطفی په اسلام د محمد نور په زړه کې نور ارمان بسوي. عزتمندو مقصد دا و چې وطن داسې پکار دی چې په هغې کې به نظام اسلام وي. افسوس دا دی چې 15 کاله وشو، بلکې 76 سال وشو، 76 سال نه د دې ملک په یو فوټ ځای باندې اسلام نافذ نه شو، د حضور مبارک دین نافذ نه شو، 300 کسان د اسلام دپاره متفق نه شو یوې ګټۍ هم چې د حضور علیه السلام مبارک دین نافذ شي. هغه عزتمندو فریاد به نیکه مبارک 80 کاله مخکې کو. زه وایم چې دا حالت یې لیدلی وی چې کوم نن دی، چې دا حالت یې لیدلی وی چې کوم نن دی، د اسلام نارم دهشتګردي شوه، د نظام اسلام نارم دهشتګردي شوه. دې وطن د مسلمانانو قوانین پکې د چا په مرضۍ باندې چلیږي، د فاټم څه ته چې فیټې کوي، او همدارنګې د یورپي یونین په وینا باندې چې هغې ورته وایي چې دا قانون به داسې وي دا به داسې وي، دا به اوچتوئ او دا به کموئ، دا سړی به راځي او دا به نه راځي، ټول د مغرب په وینا باندې روان نظام دی. د خپلې مرضۍ پکې دومره څه نشته. عزتمندو ازادي دې دپاره اسلافو نه حاصل کړې چې مونږ د مغرب غلامان او نه د ازادي داسې پلیټ کې ملوه، دا نه په ریفرنډمو باندې ملوه، دا نه په احتجاجونو باندې ملوه، دا نه د عدم تشدد په فلسفو باندې ملوه، او دا نه دا وه چې مسلمانانو احتجاج کړی. دا عزتمندو مسلمانانو د خپل ځانونو د خپلو جسمونو ټوکرې پیش کړی وې، نو انګریز د دې وطن نه وتلی و. دا هغه 1930 او د هغې نه وړاندې د چرچل کتاب راواخلی او په خپل کتاب کې وخت په وخت باندې هره صفحه باندې ما سره موبایل PDF کې شته، هره صفحه باندې هغه تذکره د حضرت نجم الاسلام حضرت سیدنا نجم الدین صاحب د علیه مبارک کړې ده، او هغه په صفحه صفحه باندې ویلي دي چې د خلفاو په مونږ باندې دا پاکستان یعنې دا هندوستان رقم کړی دی.
जमुन खिलाफ आलम जिहाद बुलंद करे दे और बगावत करे दे इज्जतमंद दाग जिहादनु दा हाजी साहब डॉक्टर रंजो दाग दावीद औलाद और याद हजरत खलीफा मुजाज हजरत बाबा जी जमानी का मुबारक दा अभी आगद जिहादनु जो पयो योजन की वो सब अंग्रेजान मुर्दा शरीर जिहाद फदाने मुबारक का फरीज़ा मानदे सिर्फ दौला जमा तारीख हमने दे जमा जो शवे तारीख द पाकिस्तान द स्पेशल ब्रांच और आर्काइव द बंडल नंबर ऑफ गले दे यवावरज माने बाबा जी साहब पति राती जलसा उकड़ा 120 मुजाहिदीन राजा मकल आवाज 120 मुजाहिदीन पौलान ले बांधे तकरीरों को जेके सखाने बाजार के अंग्रेजानों का मुसलमानों एहतजाज बांधे फायर करे दे 130 मुसलमानों ने शहीदान करी दी जबरदस्ती बदला अखलमा 120 मुजाहिदीन द किरान और सरशु बाबा जी से मुबारक व तकरीरों को अबया वर्तदा शार हुए गैरत द कलमे मुसलमानों को तकवी वतन द मुसलमान द अंग्रेजान को तकवी मोहम्मद अमीन राशा लखकर मुफ्ती अवान शाह रास्ता कुल जज्बा बदाजवानान को तकवी द पाकिस्तान तारीख लिखी कि सिर्फ जलसा हुआ हो बेईमानी गैरत मान लो हुआ अंग्रेज का पता लगेगा कि दरस यो फसबीरा मोहम्मद अमीन नुमेदे दागर सर 120 कसान लखकर द पेशावर बाराइसार मान हमले कवल द पार रवान दे बने बेगमाते बने जनाने रुखसत करे और तवे मुसलमानान द दे जज्बे पौड़ान दे जमून हैसियत निष्ठा तासु दे मुंडम करे द पसर करे दा जका जदी पौड़ान दे सुमुंगा दिल तके जमून पाते के द मुमकिन नदी पाकिस्तान से आजाद कर दे जबून बता करेंगे मैदान अमल के कुफार खिलाफ अंग्रेजान खिलाफ जिहादुल मान आजाद शवे दे इज्जतमंद दाव अजीम शहदाओ गाजियान जमीन सरलो भी तो की दी नंद वतन लटोल नलवे बुनियाद के रोटी कपड़ा मकान उगर दे नंद वतन लटोल नलवे बुनियाद अगर सौ कर दे अगर लार और कुसौ कर देदा हर जा मंशूर दादे निजाम इस्लाम शाह का पातिश हो जका इज्जतमंदो मगरिब उंदा वफदा जो मुसलमानान ना निजाम इस्लाम दा जज्बा बाहर की निजाम खबर अलीन पाकिस्तान के मनी अफगानिस्तान के मनी बाकी इबादत मांगावी दोमरा एतराज न कई नदावी द पार इबादत खुदा सो गोरे और मगरिब के दे वक्त बंगाल के ओ गोरे जुमातुन रतुल नज़ियाती अमेरिका किस्ता जुमातुन हत्ता चीसायान चर्चुना अब खमसई पागे बानी जुमातुन जोड़ीगी इज्जतमंद द निजाम इस्लाम खबर अभी तक हमने बर्दाश्त करी स्ताप वतन के हमने बर्दाश्त करी द निजाम इस्लाम खबर अभी अफगानिस्तान के हमने बर्दाश्त करी अदे वजह बांधे मुसलमानान और हुजूर सलाम मुबारक दिन तरफ तरफ पकारी द निजाम इस्लाम तरफ तरफ पकारी अदुमर लकुन कुर्बाने दरी दपार वक्त शवे और दरी वतन सर असलाफ मीना पदी बुनियाद बांधे करेगा वरना पदी वजह न करे चीज़ के मुंह तरोटाए मिलावेंगी याद वतन चीज़ मुंह पर उसी गुजरका और सर जमून भी नरा अभी जो वर्षा मीना करेगा रावी पजलत के दाव चिदा पाग नजरिया बांधे जोड़ ले लको में नजरिए दपार जमा जानान मुबारक ओहद का मौका बांधे पखल जिस्म मुबारक बांधे गाड़ी बर्दाश्त करी या रसूल अल्लाह या रसूल अल्लाह या रसूल अल्लाह अफसोस खबर अदाला जिन्हें आगा तरफ तसार ज़हन द चानिश का बस मगरिब दा वक्तन कि मुसलमानान नदा जज्बा देखा कि कम जज्बा बांधे बदवी अखबल दिन दे तबलीग और तरवीज और इशाअत द पारा द दुनिया का आखिर कुटुन को रसे दलीली बस सिर्फ पदे की मशहूर का और वतन मिनम वाला दाग अवल की परवेज मुशर्रफ मलून का मनारा वाले वा सबसे पहले पाकिस्तान और दे नारे को बुनियाद बांधे अमीरुल मुजाहिदीन दद मुखालफत करो नागा जोड़ेर अजीम अल्लाह वलियो आगा बसीरत वाला आगा नबात और कौम आगा तपता ना कि दे नारे शाह तसदी दे नारे शाह तसरफ दा जज्बा दा ये दे वतन दे मसनूई सरहद दा जज्बा तुम ददी पदी जुल्म के रासिख कमा कि सवाल अफगानिस्तान सोजी दी नदी दा परवानी जनाब अफगानिस्तान दे जमू वतन को सही दे कि सवाल कश्मीर सवाल फलस्तीन आगा द बारूद बारान भी पागे बांधे द पाकिस्तान वालों दा परवानी जमा सरहद को महफूज दे जका खो कलंदर लाहौरी अल्लामा इकबाल रहमतुल्लाह तआला ने फरमायल इरशाद नबूवत में वतन और ही कुछ है गुफ्तार सियासत में वतन और ही कुछ है वो समता सो गए
چې د وطن په بارډر باندې معامله راشي هر څوک ټوپکې را بهر کړي چې د حضور د عزت او ناموس مسله راشي نو په هغې کې هر یو سړی وایي دا د فلانو ډیوټي ده چې د مسلمانانو د فلسطین باندې مسله راشي نو هغوی هیر شي معمولي غوندې یو میزایل د سرحد نه دې خوا سره په ځمکه باندې را پرېوځي دلته چې ټول غوبل جوړ شي او هر طرف ته هر چل شي عزتمندو مغرب هم دا غوښته چې دوی له صرف د دې مصنوعي سرحداتو محبت په سینو کې ور واچوه او د اسلام د نظام هغه دومره لوی جامع نظام چې تر د اخري روز قیامت پورې د هر چا دپاره یو دستور العمل دی د دوی د ذهن نه د دې نظام هغه تصور هم بهر کا په دې وجه باندې هغوی شروع دا وکړه چې نن یې په دې مختلفو څیزونو باندې موږ تاسو دوکه کړو د سیاست محور او مرکز صرف د دنیا د غلارې کوڅې وګرځولې پاکستان کې د اسلام مخې ونیولې د حضور علیه السلام مبارک د دین مخې ونیولې دا په عزتمند شکر ادا کوئ چې د هغې وخت نه چې کله دوی په پنجاب کې سپیکر ایکټ نافذ کړ او دریو طرفونو ته د جوماتونو نه سپیکرې کوزې کړې او وی په دې باندې خلکو ته تکلیف وي د سهار په وخت کې یا د ماسخوتن په وخت کې اذان کیږي نو هغه غیر چاپېره اواز دي مسلمانانو ته تکلیف پېښېږي لہذا دا یو طرف چې کوم د جومات د قبلې سر دی بس دلته به سپیکر وي بل طرف ته به نه الحمدلله د دې خلاف پاک کا وخت کې امیر المجاهدین د دې دومره لوی سازش ادراک وکړ او په نره د میدان ته راووته اگر چې تکلیفونه یې په هغه ټایم کې ډېر تېر کړل جیلونه یې ډېر تېر کړل کور یې څو پیرې وران شو هغې هغه کتابونه او المارۍ به لاندې پرتې وې بچي به د هغه په وړاندې زردکوب کړل خو هغه مرد کلندر یو انچ د خپل موقف نه رسبه شوی نه دی د هغه د جومات نه به یې سپیکرې یوړې هغې به له خپل ځای ته نور رسېدلې باباجي صاحب به نورې راوړې وې بیا به یې چټې کړې وې هغې ته دا خبره صرف د جوماتونو سپیکرو پورې نه ده دا خبره ډېره وروسته را روانه ده وخت بیا داسې را روان دی که موږ دې وخت کې سر ټیټ کړو نو بیا به څه چلو کي د دې نه پس به د سرکاري خطبو دوران شي دا بار بار اوازونه پورته شو بار بار د دې لپاره خبرې وشوې چې کوم علما پاتې دي واحد چې هغوی په دې وخت کې د دې قوم نظریه بچ کړې ده د دې قوم ایمان یې بچ کړی دی او دا دین یې ورته په خپل اصلي نقشه باندې تر اوسه پورې قایم پیش کړی دی یا دا د دین اصلي نقشه ده د دوی د دغې طاقت ختمولو دپاره بار بار کوششونه وکړه چې سرکاري خطبې شي په درسونو باندې پابندي شي همدارنګې په مختلفو طریقو سره د دې زبان بندۍ وشي مدرسې چې په هغې کې د الله او د رسول د دین خدمت کېږي هغې ته دا صنعت او صنعت راګنونه شي انجینرنګ وکړي ډیپلوما وکړي فلانې شی وکړي انګلیش وکړي د دې لپاره یو نصاب تعلیم وي مونږ ته ښکاره دا خبرې ښکاري چې دا خو ډېرې ښکلې خبرې دي چې مدرسه کې ماشاءالله یو سړی پاسي او هغه وایي زه به مدرسه کې دا کوشش کوم چې د دې ځای نه صرف عالم نه وځي چې د دې ځای نه ډاکټر هم وځي د دې ځای نه انجینر هم وځي د دې ځای نه فلانی ډیپلوما هم کېږي زمونږ خلک لاسونه وپړه کوي ماشاءالله فلاني خان له دې الله ډېر اجر ورکړي دې خو دا طالبانو ډېر زیات څه دی د هغې لپاره د بهترۍ سوچ کوي حالانکې دوی د مدرسو خپل اصلي تشخص ختمول غواړي باباجي امیر المجاهدین په مدرسه کې د دین مخالف و چې دا کم نوې د دې بورډونو دا نصابونه د اردو پښتو راغلي دي هغه وایي زه د دین مخالف یم پکار دا ده چې د مدرسې نه صحیح درسي ولاوځي پکار دا ده چې هغه فنون وایي کوم چې پخوا نه را روان دي په کوم انداز باندې دا څه خبره شوه ستاسو د ډاکټرانو لپاره او د انجینرانو لپاره سکولونه هم ډېر دي کالجونه هم ډېر دي دا یوه شعبه داسې پاتې ده چې دوی په ایماندارۍ باندې خپل کار کوي هغه هم تاسو کمزوري کول غواړئ چې څوک ډاکټر جوړېږي ځي دي هلته صرف په دې سواد کې صرف په سواد کې دومره سټوډنټان دي دومره کالجونه دي دومره یونیورسټیانې دي چې د ټول پاکستان د مدرسې د طالبانو نه زیات دي کمې ده څه خبرې دی غواړي دا چې دا سیز ختم شي عزتمندو دا مونږ ته ښکاري وړې وړې خبرې خو دا د ډېر لوی تباهۍ آغاز وي او باهمته دي هغه خلک او صد رحمتونه د هغې خلکو په کردار باندې آفرین شکل چې هغوی د دې سازشونو د هغې ادراک یې اول وکړ او بیا د دې لپاره ودرېدل زه چې اوس هم د خپل نکاح شعار ګورم او د خپلو خلکو نه اورم نو چې کله سکولونه او کالجونه شروع کېدل نو نیکه مبارک عاشق صادق حاجی محمد امین رحمت الله تعالی علیه په شدت سره مخالفت کړی دومره سخت مخالفت یې کړی خلکو په هغه ټایم کې
وی دا چې کوم دې سدي دا ساده خلک دي دې د جدت نه دي خبر دې د ماډرنیزم نه دي خبر او دا پته نه لګي په کوم طرف باندې روان شي خو بابا جی مبارک بوي نه دا د مدرسې خلاف یو ډېر لوی سازش شروع دی دا د دین متین خلاف د تعلیم خلاف یو ډېر لوی سازش شروع دی هغه په هغه وخت کې دا اشعار وي قرآن دی ولې پرېښود په تعلیم د انګریزي افسوس ما د راځي د خدای نه ویریږه تابعول کې اوسېږي افسوس ما د راځي د دوی په کتابونو کې بوتان وي سراسر صخره او سقچر بوتان او لنګوران پکې د سیل مراوزي افسوس ما د راځي